जीवन ना तो भविष्य में बा ना तो अतीत में बा, जीवन तो केवल इस पल में बा, अर्थात ई पल के अनुभव ही जीवन बा। इंसान आपन खून के शुगर तो चेक करावेला, पर आपन जुबान के कड़वाहट के चेक करवा ले तो सारी समस्या ही खत्म हो जाई। बस हंसते रहियो, दुनिया वाले सोचते ही रह जाई कि एकरा के कौन सा सुख मिल गईल ह। ना जाने कौन सा दौलत बा कुछ लोगन के शब्दन में, बात करेला तो मन ही खरीद लेवेला। शरीर जल से पवित्र होवेला, मन सत्य से, बुद्धि ज्ञान से और आत्मा धर्म से। पत्ता उहे सुंदर दिखेला जे साख से टूटेला ना। प्रेम से रह दोस्तों, जरा से बात पर रूठल न जाला। जब दर्द और कड़वा बोली सहन होवे लागी तो समझ लिह कि जीना आ गई। आज मावेला जिंदगी ओकरे जे मुश्किल रास्ते पर चले जाने ला, और जिंदगी में जीत ओकरे होवेला जे हार कर भी मुस्कुरावल जाने ला। अगर एगो टेबल पर सबके आपन दुख बदले के कहल जाई तो लोग आपन दुख उठा के चुपचाप चल दी। परेशान के ना बाई दुनिया में, दूसरा के थाली में बस घी ज्यादा दिखाई देवेला। छोटा बन के रहबा तो मिली हर बड़ा मंजिल, बड़ा होए पर तो माँ भी गोद से उतार देवेला। खाली उनके साथ मत रह जे आपके खुश रखेला, थोड़ा समय उनके साथ भी रह जे आपके देख के खुश हो जाला। अक्सर हमारी अंदाज लोगन के खलेला कि इतना ठोकर खाके भी ये सीधा कैसे चलेला। बुरा वक्त रुलावेला मगर बहुत कुछ सिखावेला भी। कामयाब इंसान के चमक खाली लोगन में दिखाई देला, ये कोई नहीं खे जाने चाहेला कि वो कितना अंधेरा के देख ले हा। इंसान के जिंदगी में तीन चीज बहुत उलझल रहेला, दिल, दिमाग और तकदीर। जब दिल कुछ चाहेला तो दिमाग ओकरा के पावे खातिर रास्ता तलाश करेला, लेकिन होवेला वही जे तकदीर में लिखल होला। अगर वीडियो में कहल बात से आप सहमत हो तो वीडियो के अपन दोस्तन के साथ शेयर करी, और वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक करी, और हमार हौसला बढ़ावे और लगातार वीडियो के अपडेट पावे खातिर चैनल के सब्सक्राइब जरूर करी। तो हम मिलब आपसे अगला वीडियो में, तब तक देखते रह मोटिवेशनल भोजपुरी। थैंक यू।